जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ म भूकंप के दू झटका, घर ले निकलिन लोगन मन, जगदलपुर म जमीन म धंसिस कार। छत्तीसगढ़ म गुरुवार और शुक्रवार के अंधड़ के संग बारिश के हे संभावना, 3 डिग्री बढ़ही तापमान। महादेव ऐप सट्टा म पुलिस ला मिलिस बड़का सफलता, 8 महीना ले फरार चलत हे दू सट्टेबाज, दिल्ली गोवा ले गिरफ्तार करिस। नक्सली मन के खिलाफ ऑपरेशन म निकलिस जवान ला लगिस साथी के गोली, एक के मौत होइस, दूसर गंभीर रूप ले घायल। कोलकाता हाईकोर्ट म आधार कार्ड डिक्टेशन मामला म सुनवाई, 21 मार्च के बेंच ह केंद्र सरकार ला हलफनामा दायर करे बर कहे रहिस। ईसी ह दिल्ली मेयर चुनाव ला दिस हरा झंडा, 26 अप्रैल के होही मतदान। राहुल गांधी 1 मई के अमेठी ले कर सकत हे नामांकन। प्रधानमंत्री मोदी आज मध्य प्रदेश अउ उत्तर प्रदेश म करही जनसभा ला संबोधित। भोजपुरी सिंगर पवन सिंह ऊपर आचार संहिता उल्लंघन करे के केस होइस दर्ज। आईपीएल म एसआरएच अउ आरसीबी के बीच आज होही मुकाबला। अइसने जम्मो खबर ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।